ओम शांति। आज बाबांकर 2 मई 2026 प्रातः मुरली। बाबा कहउछंती मीठे बच्चे एही ड्रामारे महाविनाश हेबा निर्धारित होई रहिछि। तुमको विनाश पूर्वरु कर्मातीत हेबाकू पड़िबो। एही ड्रामारे महाविनाश हेबा निर्धारित होई रहिछि। तुमको विनाश पूर्वरु कर्मातीत हेबाकू पड़िबो। ड्रामारे फिक्स अछि महाविनाश। तेणु महाविनाश पूर्वरु आमको पूर्ण प्रस्तुत होई कर्मातीत हेबाकू पड़िबो। प्रश्न, बाबांकर केउ शब्दर आकर्षण सम्मुखरे थिबा समय रे बहुत होई थाए? बाबांकर केउ शब्दर आकर्षण सम्मुखरे थिबा समय रे बहुत होई थाए? उत्तर, बाबा जेतेबेले कहिथांती तुमे माने मोर संतान, सेतेबेले एही कथार आकर्षण सम्मुखरे बहुत होई थाए। तेणु सम्मुखरे सुनिबाकू बहुत भल लगी थाए। सेथि पाई ही मधुबन सबु पिला मानकू आकर्षित करि थाए। काहेकि ना एठारे ईश्वरीय परिवार रहिछि। एठारे ब्राह्मण मानकर संगठन रहिछि। ब्राह्मण माने परस्पर मध्यरे ज्ञान रही आदान प्रदान करिथांती। गीत हमारे तीर्थ न्यारे हैं। ओम शांति। पिला माने जानिछंती जे आमे अविनाशी यात्रा अथवा रुहानी यात्रा करूछु। जेउ यात्रारु आमे आउ मृत्यु लोककू फेरिबु नाही। मनुष्य माने तो एकथा जानि ही नाहंती जे एभଳି मध्य कौनसी यात्रा रहिछि जेउठारु केबे फेरी आसीबाकू पड़िबो नाही। तुमे भाग्यवान तारका माने एबे सबु कथा जानि जाइछ। एही कथा को भल भाबरे मने रखिबाकू हेबो। आमे आत्मा माने एठारे अभिनय करूछु। दुनियार नाटकरे एभଳି कहिबे नाही जे मु आत्मा एही वस्त्र पिंधि अभिनय कली, एबे घर को जाउछि। सेही अभिनेता माने तो निजकू शरीर बोली ही भाबी थांती। एठारे तुम संतान मानकर ज्ञान रहिछि जे आमे आत्मा अटु। एही शरीर रूपी वस्त्र छाड़ी पुणी अन्य एक शरीर नेबु। एहा 84 जन्मर पुरुणा वस्त्र अटे। एहा को छाड़ी नुआ दुनिया रे पुणी नुआ वस्त्र नेबु। एही लक्ष्मी नारायण नूतन शरीर धारण करिछंती ना। एमाने तुमर ही राजधानी अटंती। तुमे मध्य सेठाकू गले एही भली नुआ दैवी कपड़ा बा शरीर धारण करिब। एठारे तो कहउछंती मो निर्गुण, मो पाखरे कौनसी गुण नाही। पुणी बाबा ही एही भली गुणवान कराउछंती। बाबा कहउछंती मोर मध्य अभिनय रहिछि। एठाकू आसी तुमको निर्विकारी करूछि। वर्तमान यह हेला जीवन बंध धाम, रावण राज्य अटे। ए कथा तुम बुद्धि रे अछि जे आमे पतितरु पावन, पुणी पावन रु पतित किपरि हेउछु। तुमे संतान माने जानिछ जे कलिजुग हेउछि घोर अंधकार। एबे रावण राज्यर अंत ओ राम राज्यर आरंभ हेब। वर्तमान हेला संगम। कल्पर संगम जुगरे ही बाबांकू आसीबाकू पड़ुछि। वर्तमान मनुष्य माने मध्य एकथा बुझुछंती जे एबे विनाशर समय एवं स्वर्गर स्थापना अर्थे भगवान केउठारे गुप्त बेसरे अछंती। वर्तमान तुमे आत्मा माने मध्य गुप्त बेसरे अछ। आत्मा एवं शरीर भिन्न अटे। एही मनुष्य शरीर ही गुप्त बेस अटे। बाबांकू मध्य एहांक शरीर रे आसीबाकू हेबो। तुमर शरीर उपरे नाम रखा जाउछि। शिव बाबांकर तो शरीर ही नहीं। तुमे भी आत्मा, सीए मध्य आत्मा अटंती। एबे आत्मार आत्मा सहित मोहर डोरी लागी जाइछि। गायन मध्य रहिछि अन्य सब संग तुटाई तुम सहित जोड़ीबी। आपण जेपरि मोहजित, मु मध्य सेही परि मोहजित हेबी। बाबा बहुत मोहजित अटंती। अनेक पिला अछंती जेउ माने कि कामाग्नि रे बसी जळी जाइछंती।
परम पिता परमात्मा आसुछंती पुरुणा दुनियार विनाश कराइबा पाई। पुणी मोह किपरि रहिबो? जेबे पतित मानकर विनाश हेब तेबे तो शांतिर राज्य हेब। वर्तमान समय रे सुख तो कहा पाखरे ही नहीं। समस्ते तमो प्रधान दुखी होई जाइछंती। एहा ही हेउछि पतित दुनिया। शिव बाबा ही आसी स्वर्गर स्थापना करुछंती, जहार नाम शिवालय रखा जाइछि। शिव बाबा देवता मानकर राजधानी स्थापन करुछंती। स्वर्ग दुनिया हला चैतन्य शिवालय। आउ दुनियार शिवालय जेउठारे शिवलिंग रहिछि ताहा तो जड़ शिवालय होइगला। एबे तुमे बुझी गलणी जे लक्ष्मी नारायण वास्तव रे स्वर्गर मालिक थिले, पूज्य थिले, एबे पुनर्बार पूज्य हेउछंती। तुमको एबे ज्ञान मिली। तुमे एबे लक्ष्मी नारायण को मंदिर को गले तांको प्रणाम करिबो नाही, कारण तुमे तो चैतन्य रे तांको राजधानी को जाउछ। जानिछ जे आमे प्रथमे देवी देवता थिलु, एबे नाहु। जेउ माने आसी जन्म नेई पुणी चाली जाइछंती सेही मानकर चित्र तियारी हेउछि। बिरला ही सबुठारु अधिक लक्ष्मी नारायणकर मंदिर तियारी करिछंती। आमे आपण को तांकर 84 जन्मर कहानी सुनाउछु। जुक्ति द्वारा एही उपहार बा ज्ञान देबा उचित। बाबा सेवारे जुक्ति तो बहुत बताउछंती। माता माने जाई कुहंतु जे आपण लक्ष्मी नारायणकर मंदिर तो तियारी करुछंती बिरला कंपनी को, तांकर जीवन कहानी को किंतु आपण जानी नाहंती। आमे जानिछु एवं बुझाई मध्यम पारिबु। बुझाइला बाला बहुत मिष्ठवासी हेबा उचित। बाबा मध्य बसी बुझाउछंती ना। बाबा कहउछंती जदि छुट्टी न मिलुछि तेबे घरे बसी स्मरण कर। ए कथा तो जानिछ जे आमे शिव बाबांकर संतान। मुरली तो तुमको मिली जाउछि। एपरि नुहे जे एठाकू आसीबा द्वारा भल भावरे बाबांकु स्मरण करि परिबो। घरे रहिबा द्वारा स्मरण कमी जीव। सतेज हेबा पाई ही बादल सागर पाखकू आसी थाए। तुमे मध्य सतेज हेबा पाई बाबांको पाखकू आसुछ। तुमे कहुछ बाबांको सम्मुखकू जीवो। आत्मा जानिछि जे सम्मुखरे शुणिबा द्वारा भल लागि थाए। कथा तो सही गोटिए। देखुछ शिव बाबा किपरि पिला मानकू बसी बुझाउछंती। पिला माने तुमे मोर अट। तुमे 84 जन्मर अभिनय करी आसीछ। तुमे जन्म मरण रे आसुछ। मु आसु नाही। मु पुनर्जन्म नेउ नाही, किंतु अजन्मा भी नुहे। मु आसुछि किंतु वृद्ध शरीर रे प्रवेश करुछि। तुमे आत्मा माने छोट पिलार शरीर रे प्रवेश करुछ। मु तो परम धामरु आसुछि। तळे अभिनय करिबा पाई मु बिकारीଙ୍କ गर्भरे प्रवेश करू नाही। तुमे मते कहुछ जे तुमेव माताश्च पिता। मोर केही माता पिता होई परिबे नाही। काहार? शिव बाबांकर। मु केवल शरीरर आधार नहीं अभिनय करुछि। दुख हरण करी सुख देबा पाई तुमे माने मोते डाकुछ। एबे मु सम्मुख को आसी आत्मा मानक सहित कथा हेउछि। एठारे तो समस्ते ब्राह्मण ही अटंती। तुमे बाहर को गले हंस एवं बग होई जाउछ। अर्थात बाबांकु जानी नथिबा अज्ञानी संतानक सह मिसुछ। मधुबन रे तो तुमको ब्राह्मण मानक संग मिलुछि। परस्पर सहित ज्ञानर आदान प्रदान ही करुछ। आमे निजर राजधानी स्थापन करुछु। बाबा आसीछंती, तेणु अन्य मानकु मध्य बाबांकु स्मरण करिबार जुक्ति बताई चल। भोजन करिबा समय मध्य बाबांकु मने पकाइबा पाई परस्पर को इशारा देई चल। एहा बहुत बड़ संगठन अटेना। दुनिया रे तो बिकारी मानक साथी रे रही थाओ, तेणु सेमानकर आकर्षण होई थाए। एठारे तो काहा प्रति आकर्षण रहु नाही। योद्धा योद्धांक साथी रे रहुछंती। एहा ही तुमर कुटुंब। बुद्धि रे एही कथा रहुछि जे केही भी देखा हेले तांकु बाबांकर परिचय देबु।
जे भगवान को मने पकाई चल। तुमर दुई जन पिता अछंती ना? लौकिक पिता थिले मध्य भगवान को स्मरण करूछ ना? से हेले लौकिक पिता, तांकु ईश्वर पिता बोली कुहाजिब नाही। शिव बाबा हेउछंती पारलौकिक पिता। निश्चित ईश्वर पितांक ठारु संपत्ति मिलुथिबो। एहीपरि ज्ञानर भूँ भूँ करुथाओ। तुमे ब्राह्मण अटना? सन्यासी माने मध्य भूँ भूँ करी थांती ना? एही दुनियार सुख काकबिष्ठ समान अटे। एठारे केते दुख रहिछि। सन्यासी माने हेले हठ जोगी, निवृत्ति मार्गर। सेमानकर धर्म ही अलगा। तुमे जानिछ जे सत्य जुगरे आमे केते सुखी पवित्र रही थाउ। भारत प्रवृत्ति मार्गर थिला। एठारे देवी देवता मानकर राज्य थिला। जेउ माने पवित्र थिले सेही माने ही एबे पतित होई जाइछंती। डाकुछंती मध्य हे पतित पावन आस। एवं पुणी कही देउछंती जे परमात्मा सर्वव्यापी अटंती। आमे जाई ज्योति ज्योति रे मिसी जीवु। सेमाने पुनर्जन्म को मध्य मानु नाहंती। अनेक मत रही छिना। दिन को दिन मत मतांतर वृद्धि होई चलीछि। एकथा मध्य बताइबाकू हेबो जे सन्यासी मानकर वृद्धि किपरि हेउछि। नागा सन्यासी मानकर मध्य वृद्धि हेउछि। जाहार जेउ धर्म सेहिथिरे रहिबा द्वारा अंतिम मति अनुसारे गति प्राप्त होई थाए। जे जेउथिरे अधिक अभ्यास करिथांती सेथिरे प्रवीण होई जाइथांती। जेपरि केही शास्त्र आदि पढ़िथांती तेबे अंतिम मति अनुसारे गति होई थाए। पुणी बाल्यावस्थारु ही तांकर शास्त्र कंठस्थ होई जाई थाए। एबे बाबा कहउछंती मु अमुक अटे, एही भली अटे। एही सबु देह अभिमानर कथा को छाड़। निजको अशरीरी आत्मा भावी बाबा को मने पकाओ। एही शरीर को देखी मध्य देख नाही। देह सहित देहर जेउ सबु संबंध आदि रहिछि समस्त को बुद्धिरु भूली जाओ। निजको आत्मा निश्चय करी परमात्मा को स्मरण कर। एथिरे बहुत समय लगी थाए। माया स्मरण करिबाकू देई न थाए। नचेत बानप्रस्थी मानक पाई यह बहुत सहज। बाबा निजे कहउछंती जेबे छोट बड़ तुम समस्तंकर बानप्रस्थ अवस्था अटे। गोटिए पटे विनाश होई चलिबो एवं अन्य पटे जन्म मध्य नेई चलुथिबे। जदि पुनर्जन्म नेबाकू थिबो तेबे आसी जिबे। पिला मध्य जन्म हेबे, पुणी विनाश मध्य होई जिबो। एकथा तो तुमे जानिछ जे केही गर्भरे थिबे, किए केउंठी थिबे, किंतु समस्ते विनाश होई जिबे। समस्ते निज निजर हिसाब किताब चुक्त करी घर को फेरिबे। जदि हिसाब किताब बाकी रही थिबो तेबे बहुत दंड भोग करिबाकू पड़िबो, जहा द्वारा पाप हालुका होई जिबो। एही परि नुहे जे जोगयुक्त मध्य रहिबो एवं पाप मध्य करुथिबो। केतेक संतान माने गोटिए पटे चाट लेखि थांती, पुणी कही थांती जे माया आमर मुह कला करी देला। जदि माया हराई देला तुमको दुर्बल बोली कुहा जीवना। तेणु बाबा बुझाउछंती जे तुमे एपरि भाव आमे अल्प दिन पाई एठारे अछु, पुणी घर को चली जीवु। वर्तमान ए सबुर विनाश हेउछि। बाबा कहउछंती मोते मने पकाओ, तेबे विकर्म विनाश हेब। निजर चार्ट को देखुथाओ। मु केते जन को रास्ता बताउछि एवं पुरुषार्थ कराउछि। तन मन धन द्वारा एही आत्मिक सेवारे साहाय्यकारी हेबाकू पड़िबो। कथारे कही थांती जे मन को केही अमन बा शांति करि परिबे नाही। आत्मा तो शांत स्वरूप अटे। मु आत्मा निजर घर परम धाम रे जाई बसिबी। सेठारे कौनसी दुनियार संकल्प आसीबो नाही। एपरि नुहे जे आखि बंद करी अचेत हेबाकू पड़िबो। एही सबु विद्या मध्य बहुत शिखी थांती ना। 10-15 दिन धरी अचेत मध्य होई जाई थांती। एही भली अभ्यास करी थांती। पुणी निर्दिष्ट समय पर जाग्रत होई जाई थांती। जेपरि टाइम बम समय रही थाए जे एहा एते घंटा परे फुटिबो। तुमे संतान माने एकथा जानिछ जे आमे शिव बाबांक सह जोगयुक्त हेउछु। जेबे तम प्रधान आवर्जना सबु बाहारी जीव
ତେବେ ଆମେ ସତ୍ୱ ପ୍ରଧାନ ହୋଇଯିବୁ। ପୁଣି ଏହି ଶରୀରକୁ ତ୍ୟାଗ କରିବୁ। ଆମେ ଏବେ ଯୋଗର ଯାତ୍ରାରେ ରହିଛୁ। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ସମୟ ମିଳିଛି। ପୁଣି ଏହି ଶରୀର ଛାଡ଼ିବାକୁ ହିଁ ହେବ। ଏହାପରେ ସବୁ ସମାପ୍ତ ହୋଇଯିବ। ସମୟ ତ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ହୋଇ ରହିଛି। ପୁଣି ଶେଷ ବେଳକୁ ମଶା ମାଛିଙ୍କ ପରି ଶରୀର ଛାଡ଼ିବେ। ବିନାଶ ହେବ ନିଶ୍ଚୟ। ତୁମେ କର୍ମାତୀତ ଅବସ୍ଥାକୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପରେ ବିନାଶ ଆରମ୍ଭ ହୋଇଯିବ। ବିନାଶର ଦୃଶ୍ୟ ବହୁତ ଭୟାନକ ହେବ। ଏସବୁ କଥା ଡ୍ରାମାରେ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ହୋଇ ରହିଛି। ତୁମେ ଜାଣିଛ ଯେ ସେହି ସମୟରେ ଆମର ଅବସ୍ଥା ଏକରସ ସ୍ଥିର ରହିବ। ଖୁସିରେ ସର୍ବଦା ହର୍ଷିତ ହୋଇ ରହିବା। ଏହି ଦୁନିଆର ତ ବିନାଶ ହେବ ହିଁ ହେବ। ତୁମେ ଜାଣିଛ ଯେ କଳ୍ପ କଳ୍ପ ସଙ୍ଗମ ଯୁଗ ହେଉଛି, ତାପରେ ବିନାଶ ହେଉଛି। କେବଳ ବୋମା ନୁହେଁ, ପ୍ରାକୃତିକ ବିପର୍ଯ୍ୟୟ ମଧ୍ୟ ବିନାଶରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ତେଣୁ ପିଲାମାନଙ୍କର ଏହି କଥା ବୁଦ୍ଧିରେ ରହିବା ଉଚିତ। ଏବେ ଆମକୁ ଘରକୁ ଯିବାକୁ ହେବ। ଯେତେ ବାବାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିବ ସେତେ ବିକର୍ମ ବିନାଶ ହେବ ଏବଂ ତୁମେ ଉଚ୍ଚ ପଦ ପାଇବ। ଚ୍ୟାରିଟି ବିଗିନ୍ସ ଆଟ୍ ହୋମ୍, ଅର୍ଥାତ୍ ପ୍ରଥମେ ଦାନ ପୁଣ୍ୟ ନିଜ ଘରୁ ଆରମ୍ଭ କରାଯାଏ। ସେଥିପାଇଁ ପ୍ରୟାସ କରିବା ଉଚିତ। କନ୍ୟା ସିଏ ଯିଏ ବାପଘର ଏବଂ ଶାଶୁଘର ଉଦ୍ଧାର କରିଥାଏ। ତେଣୁ ଚ୍ୟାରିଟି ବିଗିନ୍ସ ଆଟ୍ ହୋମ୍ ହେଲା ନା। ତୁମକୁ ସେବାରେ ଲାଗି ରହିବା ଉଚିତ। କୁହ, ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି ମୋତେ ସ୍ମରଣ କର, ତେବେ ତ ସମ୍ପତ୍ତି ମିଳିବ। ଏହା ସିଧା କଥା ଅଟେ। ଯଦି ମୋତେ ବା ଅଲଫଙ୍କୁ ଅର୍ଥାତ୍ ବାବାଙ୍କୁ ମନେ ପକାଇବ, ତେବେ ସ୍ୱର୍ଗର ସମ୍ପତ୍ତି ତୁମର ହେବ। ତୁମେ ବିଶ୍ୱର ମାଲିକ ହୋଇଯିବ। ସମ୍ପତ୍ତି ପାଇବାକୁ ହେଲେ ମୋତେ ସ୍ମରଣ କର। ପିଲାମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ଏହି ସନ୍ଦେଶ ଦେବା। ଆଗରୁ ମଧ୍ୟ ସନ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଥିଲା। ସମସ୍ତଙ୍କୁ କହିବାକୁ ହେବ ଯେ ବିନାଶ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ। କଳିଯୁଗ ପରେ ପୁଣି ସତ୍ୟଯୁଗ ଆସିବ। ବାବା ହିଁ ଆସି ସମ୍ପତ୍ତି ଦେଉଛନ୍ତି। ରାବଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ନର୍କବାସୀ କରି ଦେଉଛି। ବାବା ଆସି ସ୍ୱର୍ଗବାସୀ କରାଉଛନ୍ତି। ଏହା ଭାରତର ହିଁ କାହାଣୀ ଅଟେ। ଭାରତବାସୀଙ୍କୁ ଜାଗ୍ରତ କରାଇବାକୁ ହେବ। ପ୍ରଥମେ ଶିବଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ବୁଝାଇବାକୁ ହେବ। ଏହି ବାବା ନୂଆ ସୃଷ୍ଟିର ରଚୟିତା ଅଟନ୍ତି। କହୁଛନ୍ତି ଯେ ମୋତେ ସ୍ମରଣ କର, ତେବେ ତୁମର ବିକର୍ମ ବିନାଶ ହେବ। ବର୍ତ୍ତମାନ ନିରାକାର ଶିବ ବାବା ଆସିଛନ୍ତି। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସ୍ୱର୍ଗର ସ୍ଥାପନା କରୁଛନ୍ତି। ଏବେ ତୁମେ ବାବା ଏବଂ ସମ୍ପତ୍ତିକୁ ସ୍ମରଣ କର। ତୁମର 84 ଜନ୍ମ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଗଲାଣି। ଏବେ ଆମେ ତୁମକୁ ସବୁ କଥା ଶୁଣାଇ ଦେଉଛୁ। ଏହାକୁ ମାନିବ କି ନ ମାନିବ ତାହା ତୁମର ଇଚ୍ଛା। ଏହି କଥା ତ ବହୁତ ଭଲ। ବାବା ହିଁ ଦୁଃଖ ହର୍ତ୍ତା ସୁଖ କର୍ତ୍ତା ଅଟନ୍ତି। ଅଳ୍ପ କିଛି ବୁଝାଇ ଦେଲେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଜ୍ଞାନ ମାର୍ଗକୁ ଆପଣାଇ ନେବେ। ଏହା ହିଁ ତୁମର ଧନ୍ଦା ଅଟେ। ଏଥିରେ କିଛି ବି ମେହନତ କରିବାର ନାହିଁ। କେବଳ ମୁଖ ଦ୍ୱାରା କହିବାକୁ ହେବ। ବାବା କହୁଛନ୍ତି ମୋତେ ସ୍ମରଣ କର। ଦେହୀ ଅଭିମାନୀ ହୁଅ। ଶିବଙ୍କ ପୂଜାରୀ ଏବଂ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କ ପୂଜାରୀଙ୍କ ପାଖକୁ ଯାଅ। ତାଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କର ଜୀବନ କାହାଣୀ ଶୁଣାଅ। ଆଚ୍ଛା, ମିଠା ମିଠା ଶିକିଲ ଦେ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ପ୍ରତି ମାତା ପିତା ବାପ ଦାଦାଙ୍କର ମଧୁର ସ୍ନେହ ସମ୍ପନ୍ନ ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ସୁପ୍ରଭାତ। ଆତ୍ମିକ ପିତାଙ୍କର ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନଙ୍କୁ ନମସ୍ତେ। ଆମ ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନମାନଙ୍କର ଆତ୍ମିକ ବାପ ଦାଦାଙ୍କୁ ନମସ୍ତେ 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 ଏବଂ ସୁପ୍ରଭାତ। ଧାରଣା ପାଇଁ ମୁଖ୍ୟ ସାର। ପ୍ରଥମ ପଏଣ୍ଟ, ନିଜର ଶରୀର ମନ ଧନ ଦ୍ୱାରା ଆତ୍ମିକ ସେବାରେ ସହଯୋଗୀ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଅଲଫ ଅର୍ଥାତ୍ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଦେଇ ବର୍ଷାର ଅଧିକାରୀ କରାଇବାକୁ ହେବ। ବିନାଶ ପୂର୍ବରୁ କର୍ମାତୀତ ହେବା ପାଇଁ ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ରହିବାକୁ ହେବ। ନିଜର ଶରୀର ମନ ଧନ ଦ୍ୱାରା ଆତ୍ମିକ ସେବାରେ ସହଯୋଗୀ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଅଲଫ ଅର୍ଥାତ୍ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଦେଇ ବର୍ଷାର ଅଧିକାରୀ କରାଇବାକୁ ହେବ। ବିନାଶ ପୂର୍ବରୁ କର୍ମାତୀତ ହେବା ପାଇଁ ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ରହିବାକୁ ହେବ। ଦ୍ୱିତୀୟ ପଏଣ୍ଟ, ବାବାଙ୍କ ସମାନ ମୋହଜିତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆତ୍ମାର ଆତ୍ମା ସହିତ ଯେଉଁ ମୋହ ହୋଇଯାଇଛି ତାକୁ ସମାପ୍ତ କରି ଏକମାତ୍ର ବାବାଙ୍କ ସହିତ ଲଗନ ଅର୍ଥାତ୍ ସ୍ନେହ ରଖିବାକୁ ହେବ।
ବାବାଙ୍କ ସମାନ ମୋହଜିତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆତ୍ମାର ଆତ୍ମା ସହିତ ଯେଉଁ ମୋହ ହୋଇଯାଇଛି ତାକୁ ସମାପ୍ତ କରି ଏକମାତ୍ର ବାବାଙ୍କ ସହିତ ଲଗନ ଅର୍ଥାତ୍ ସ୍ନେହ ରଖିବାକୁ ହେବ। ବରଦାନ ସର୍ବଶକ୍ତିମାନଙ୍କର ସଙ୍ଗର ସ୍ମୃତି ଦ୍ୱାରା ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ଦୂରକୁ ତଡ଼ି ଦେଉଥିବା ପରମାତ୍ମା ସ୍ନେହୀ ଭବ। ସର୍ବଶକ୍ତିମାନଙ୍କର ସଙ୍ଗର ସ୍ମୃତି ଦ୍ୱାରା ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ଦୂରକୁ ତଡ଼ି ଦେଉଥିବା ପରମାତ୍ମା ସ୍ନେହୀ ଭବ। ଯେଉଁ ପିଲାମାନେ ପରମାତ୍ମା ସ୍ନେହୀ ଅଟନ୍ତି ସେମାନେ ନିଜର ସ୍ନେହୀଙ୍କୁ ସର୍ବଦା ସାଥିରେ ରଖିଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ କୌଣସି ବି ସମସ୍ୟା ସମ୍ମୁଖକୁ ଆସିନଥାଏ। ଯେଉଁମାନଙ୍କ ସାଥିରେ ସ୍ୱୟଂ ସର୍ବଶକ୍ତିମାନ ବାବା ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ କୌଣସି ବି ସମସ୍ୟା ତିଷ୍ଠି ପାରିନଥାଏ। ତେଣୁ ସମସ୍ୟା ଉତ୍ପନ୍ନ ହେବା ମାତ୍ରକେ ଯଦି ତାକୁ ସମାପ୍ତ କରିଦେବ ତେବେ ତାହା ବୃଦ୍ଧି ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଏବେ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକର ଜନ୍ମ ନିୟନ୍ତ୍ରଣ କର। ସର୍ବଦା ମନେ ରଖ ଯେ ମୋତେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣତାକୁ ପାଖେଇ ଆଣିବାକୁ ହେବ ଏବଂ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ଦୂରକୁ ତଡ଼ି ଦେବାକୁ ହେବ। ସ୍ଲୋଗାନ କାହାର ପ୍ରିୟ ହେବା ପାଇଁ ପୁରୁଷାର୍ଥ କର ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ନିଆରା ଅର୍ଥାତ୍ ଅଲଗା ହେବା ପାଇଁ ପୁରୁଷାର୍ଥ କର, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପେ ଆପେ ପ୍ରିୟ ହୋଇଯିବ। କାହାର ପ୍ରିୟ ହେବା ପାଇଁ ପୁରୁଷାର୍ଥ କର ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ନିଆରା ଅର୍ଥାତ୍ ଅଲଗା ହେବା ପାଇଁ ପୁରୁଷାର୍ଥ କର, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପେ ଆପେ ପ୍ରିୟ ହୋଇଯିବ। ଅବ୍ୟକ୍ତ ଇଶାରା ସର୍ବଦା ଅଚଳ ଅଟଳ ଏକରସ ସ୍ଥିତିର ଅନୁଭବ କର। ସମୟ ଅନୁସାରେ ଏବେ ଅନେକ ପ୍ରକାରର ବିଘ୍ନ ଆସିବାରେ ଲାଗିଛି। କୌଣସି ଭଲ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ମଧ୍ୟ ମାୟାର ବଶୀଭୂତ ହୋଇ ବିରୋଧୀ ହୋଇଯାଉଛି ଏବଂ ସେବାରେ ବିଘ୍ନ ସୃଷ୍ଟି କରୁଛି। ତେଣୁ ଏଭଳି ସମୟରେ ବିଚଳିତ ହୋଇଯାଉ ନାହନ୍ତ। ଗୋଟିଏ ହେଲା ସେମାନଙ୍କ ପ୍ରତି କଲ୍ୟାଣର ଭାବନା ରଖି ଦୟା ଦୃଷ୍ଟି ରଖିବା, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ କାରଣରୁ ନିଜେ ହଲଚଲ ହୋଇଯିବା ଅଥବା ବ୍ୟର୍ଥ ସଂକଳ୍ପ ଚଲାଇବା, ଏହା ହିଁ ହେଉଛି ହଲଚଲ ହେବା। ତେବେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ଆତ୍ମାଙ୍କର ପାଠକୁ ସାକ୍ଷୀଦ୍ରଷ୍ଟ ସ୍ଥିତିରେ ରହି ଦେଖିଥାନ୍ତି ସେହିମାନେ ହିଁ ଅଚଳ ଅଟଳ ଏବଂ ଏକରସ ସ୍ଥିତିରେ ରହିଥାନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ଓମ୍ ଶାନ୍ତି। ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ରହି ନିରନ୍ତରେ କରୁଥାଅ କର୍ମ ଭାଇ। ଜୀର୍ଣ୍ଣ ଏ ଶରୀର ପୁରୁଣା ଯେ ବସ୍ତ୍ର, ମମତା ଦିଅ ତୁଟାଇ। କଉଡ଼ିର ତୁଲ୍ୟ ହୋଇଅଛ ଏବେ, ଚାଲି ରାବଣ ମତରେ। ପୁରୁଷାର୍ଥ କରି ଗୁଣବାନ ହୁଅ, ଭାଇ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ। ଅଧା କଳ୍ପଟେ ଭକତିର ନୃତ୍ୟ, ଅଧା କଳ୍ପ ଯେ ଜ୍ଞାନର। ଶିଡ଼ିର ଚିତ୍ରରେ ସମାହିତ ଅଛି, ଗୂଢ଼ ରହସ୍ୟ ତତ୍ତ୍ୱର। ଆତ୍ମା କର ଭାଇ ହେ ସତ୍ତ୍ୱ ପ୍ରଧାନ, ବାବାଠି ଲଗାଇ ମନ। ବୁଦ୍ଧିର ଚକର ନ ଲଗାଅ ଆଉ, ମୋର ପଣିଆ ଭୁଲିଣ। ପବିତ୍ର ଦୁନିଆ ମାଲିକ ହୋଇବ, ନିଜକୁ ପବିତ୍ର କର। ବିକର୍ମ ବିନାଶ କରିବା ପାଇଁକି, ମନରେ ବାବାଙ୍କୁ ସ୍ମର। ଅତୀନ୍ଦ୍ରିୟ ସୁଖ ଅନୁଭୂତି ହେବ, ଅଟଳ ତୁଟେ ଥାଇ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମ୍ପତ୍ତି ଉତ୍ତରାଧିକାରୀ, ହୋଇଯିବଟି ମୋ ଭାଇ।
ବାବାଙ୍କ ସ୍ମୃତିରେ ରହି ନିରନ୍ତରେ କରୁଥାଅ କର୍ମ ଭାଇ। ଜୀର୍ଣ୍ଣ ଏ ଶରୀର ପୁରୁଣା ଯେ ବସ୍ତ୍ର, ମମତା ଦିଅ ତୁଟାଇ।